क्या बात है? अरे कहले जाला ये पिया, हो कहले जाला ये पिया, हो कहले जाला ये पिया। हे त मुख पे अरे डाल के चदरिया, हरे मुख के डाल के चदरिया, कहले जाला ये पिया, मुख के डाल के चदरिया, कहले जाला ये पिया। समूह पे डाल के चदरिया, कहले जाला ये पिया। समूह पे डाल के चदरिया, कहले जाला ये पिया। हे कहले जाला हो पिया, कहले जाला हो पिया, कहले जाला हो पिया। समूह पे डाल के चदरिया, कहले जाला हो पिया। समूह पे हेलो ए अखिलेश राजा के तरफ से 21 रुपया के योगदान आयल बा। इनकर फरमाइश हर बिचवे में 24 बुझाता कि ना। आई देखा बतावा ये गोरी मोरी गन्ना तेरा तोरा, हेलो एक ज्ञान